नमस्ते विद्यार्थियों, आज रे व्याख्यान में आपां राजस्थान के कवि आपरी पाठ्य पुस्तक है उणमें आधुनिक कवियां री रचनावां आयोड़ी है और उणमें आगला कवि नारायण सिंह भाटी री सामान्य ओळखाण करता थका उणरी रचनावां री बात आपां करांला। नारायण सिंह भाटी राजस्थानी और राजस्थान रा यशस्वी कवि, सफल लेखक और विद्वान रूप रे मायने, सफल विद्वान भी और संपादक रूप रे मायने डॉक्टर नारायण सिंह भाटी री आपरी निकेवळी पिछाण रही है। आपरो जन्म 1930 में जोधपुर जिले रे माणुंगा गांव रे मायने वियो। आपरे पिता रो नाम कान सिंह भाटी हो। कान सिंह जी जोधपुर स्टेट रेलवे में सीनियर स्टेशन मास्टर लागोड़ा हा। आपरी टाबरपणे री पढ़ाई लिखाई तो गांव माणुंगा में ही वी और पछे आप राजस्थान री नामी हाई स्कूल है चौपासनी स्कूल, उठे सूं आप 10वीं तक री पढ़ाई करी और उण पछे आप महाराज कुमार कॉलेज सूं एमए करी और 1954 सूं 55, 54 और 55 रे मायने आप जसवंत कॉलेज सूं एलएलबी करी। जसवंत कॉलेज जोधपुर सूं ही आप एलएलबी करी और पीएचडी री उपाधि राजस्थान विश्वविद्यालय जयपुर सूं आप ली। थोड़ा दिन तक तो आप वकालत रो काम करियो, पण पछे कवि मन हो और वकालत रा काम में आपरो घणो मन नी लागो और आप राजस्थानी, हिंदी, अंग्रेजी रे मायने आपरो लेखन करण लागा। पहली आप ए सब भाषावां रा साहित्यकारां ने पढ़िया, वांरी पोथियां ने पढ़ी और उण पछे वां सूं आप सीख ली और फिर साहित्य रचना कानी मुड़गा। 1955 रे मायने चौपासनी शिक्षा समिति राजस्थानी शोध संस्थान री थापना आप करी और इणरा निदेशक बणिया। आपरे संपादन और निर्देशन रे मायने राजस्थानी भाषा, साहित्य और संस्कृति री घणमोली पोथियां छपी। परंपरा जैड़ी लोक चावी जकी पत्रिका है, जकी चौपासनी शोध संस्थान सूं निकळे, उणरा 101 अंक आपरे संपादकपणे रे मायने या आपरे निर्देशन में निकळिया। 1994 रे मायने भाटी जी रो स्वर्गवास वेगो। आप 64 बरसां री उम्र में आपरो स्वर्गवास वियो। संस्कृत रा महाकवि कालिदास री घणी लोक चावी काव्य कृति मेघदूत, उणरो आप राजस्थानी रे मायने उल्थो करियो और उठूं ही आपरी काव्य यात्रा ने वे शुरू करी और उणसूं जको आप जस कमायो, जको आपने जस मिलियो, वो लगोलग वो जस बढ़तो गयो आपरी उण कलम रे पाण और कलम री उण ताकत सूं ही आप साहित्य समाज रे मायने आपरी एक निकेवळी ठौड़ बणाई और साहित्य रे मायने जस कमायो। आपरी कई रचनावां है। आप विशेषकर प्रकृति और प्रेम ने ले और मोकळी रचनावां लिखी। आप राजस्थानी संस्कृति ने ले, राजस्थानी जको जीवन दर्शन है, राजस्थानी रा जका वीर सपूत है, वां सब ने ले और आप आपरी भावनावां, आपरी काव्य रचनावां वां चरित्र नायकां रे माथे करी। आपरी रचनावां रे मायने ओळू, सांझ, ए प्रकृति परक रचनावां है। मानवीय भावनावां ने संजोता थका आप प्रकृति रो चित्रण करियो है। आप वीर दुर्गादास, जीवण धन, परमवीर, कळप, मीरा, बरसां रा डिगोड़ा डूंगर लांघिया, पतियारो, मिनख ने समझावणो दोरो, सूखी धर री इमरत बेल, इण तरह री रचनावां आपरी काव्य कृतियां लिखीजी, जिकी भांत भांत रे विषयां ने ले और एक नूवी काव्य संवेदना और चिंतन रे साथे कवि री उत्कृष्ट काव्य कला री साख ए रचनावां भरे। डॉक्टर नारायण सिंह भाटी ने काव्य सिर्जना रे सम्मान रूप रे मायने कई पुरस्कार भी आपने मिलिया और बरसां रा डिगोड़ा डूंगर लांघिया आपरी जकी पोथी ही उणरे माथे आपने साहित्य अकेडमी पुरस्कार मिलियोड़ो है। इणरे अलावा आपने महाराणा मेवाड़ फाउंडेशन उदयपुर सूं महाराणा कुंभा पुरस्कार, राजस्थान साहित्य अकादमी उदयपुर सूं आपने पृथ्वीराज राठौड़ पुरस्कार ही आपने मिलियो। मारवाड़ी सम्मेलन मुंबई ही आपरी कृति ने पुरस्कृत करी और साहित्य अकादमी दिल्ली डॉक्टर नारायण सिंह भाटी रे माथे एक मोनोग्राफ प्रकाशित करियो, जिणमें आपरे व्यक्तित्व और कृतित्व रो वर्णन करीज्यो है। पूरी नारायण सिंह भाटी रे माथे एक छोटी सी पोथी, जेकी मोनोग्राफ रूप रे मायने लिखीज्या करे, भारतीय साहित्य के निर्माता, उण शीर्षक सूं नारायण सिंह भाटी रे माथे साहित्य अकेडमी दिल्ली सूं एक मोनोग्राफ प्रकाशित वियोड़ो है। राजस्थानी री आधुनिक कविता रे इतिहास रे मायने डॉक्टर नारायण सिंह भाटी रो एक इदको नाम है, जिको राजस्थानी कविता ने एक नुवी पिछाण देवे। राजस्थानी काव्य ने सीधे सादे भावां और लोकगीतां रे परंपरावाद री जकी एक शब्दावली ही, एक परंपरावाद री शब्दावली सूं आप उणने निकाल और उणने एक कल्पना रे आभे रे मायने सजो रे शब्दां री पांख्यां लगा और उण माथे बिठा और अलौकिक पून रा हिलोरा रे मायने हिलोरा खवाड़ता थका, आप एड़ा पहलड़ा कवि है भाटी जी, जका की आपरी इण तरह री रचनावां आप करी। आपरी कविता रे मायने डिंगल रा प्राणवान साहित्य रे मार्मिक अध्ययन री गहरी छाप आपरे साहित्य रे मायने मिले, आपरी कविता रे मायने मिले। आप डिंगल रा कवि मानीजे और डिंगल जद कहवां तो आप परंपरा ने भी नी छोड़ी और परंपरा रे ओळावे आप नुवी कविता री रचना करी। कठे कठे ठेठ डिंगल शब्दां रो प्रयोग भी इण मायने मिले, तो अठे आपां ओ नी कह सकां कि उण मायने जूनोपण है। जूने में हीज नुवो विया करे, तो जूने भावां ने हीज आप जूनी रीत ने, परंपरावां ने निभावता थका, अंगेजता थका उणने नुवो रूप दियो, नया प्रतीक विधान, बिंब, नुवा कथ्य रे साथे आपरी भावां ने आपरी कलम री कोरणी सूं वांने मांडिया है। डॉक्टर भाटी री काव्यमाला रे मायने सगळी भांत रा सुरंगा भाव सूं मन सरसाई रिया है, पण प्रेम और प्रकृति रो जको रूप आप है, वो एक घणो इदको है, अनोखो, इण मायने निजर आवे रचनावां रे मायने। बरसां रा डीगोड़ा डूंगर लांघिया रे मायने मुक्त छंद री सरस कड़ियां री लाखीणी लड़ियां इण मायने पोयोड़ी है। ओळूं रे मायने परणेतण री प्रीत रा चित्त हरणा चित्राम है, तो सांझ रे मायने प्रकृति रे भांत भांतीला भावां और कल्पना री कोरणी सूं सुरंगी छिब इण मायने उकेरीजी है। जीवन धन आपरो जको कविता संग्रह है, उण मायने जीवन धन, ए जीवन रो धन हीज है, जीवन रूपी जको एक संग्रह जिणने कह सकां या संदूक कह सकां, पेटी कह सकां, उण मायने धन कांई रख्योड़ो है, तो कवि विण मायने सावणी तीज, बसंत, मूमल, विरह, प्रेम, पाषाण सुंदरी जैड़ी कई एड़ी रचनावां आप कवितावां उण जीवन धन रे मायने, उण संग्रह रे मायने कविता संग्रह में आप लिखी है। ए लाखीणी कवितावां है आपरी। और लाखीणो लोच और हिये रो बालोच आं रचनावां रे मायने है। बसंत ने कामण धरणी रे कंत रूप रे मायने वर्णता थका कवि रे शब्दां रे मायने हेत हिलोरा लेवे। आपरे लाज रो लहजो इण मायने शील रो संकोच है। तो एड़ा दुर्गादास जैड़ा स्वामी भक्त, देशभक्त, इण काव्य रे मायने अतुकांत काव्य री रचना आप करी है, जको कि नुवा भाव है जिण मायने, नुवी भाषा है और मुक्त छंद रो गरबीलो ओ काव्य है। मीरा आपरी इदकी रचना है। मीरा ने नुवे ढाळे सूं आप अभिव्यक्ति दी है। मीरा ने नुवे ढाळे सूं समाज रे मायने कि मीरा, जकण ने आपां भक्त शिरोमणि मीराबाई कहां, भक्त शिरोमणि मीराबाई तो है हीज, पण वांरे मायने जको एक जो नारी भावना है मीरा री, जिण मायने एक आधुनिकता आ सके, कीकर मीरा उण सामंती समाज रे मायने आपरो अधिकार लेवण रे वास्ते और नारी स्वातंत्र्य री भावना जको मीरा रे मायने ही, तो इण तरह रो ओ मीरा ही आपरी इदकाई वाळो भाटी जी रो काव्य है। ओ खंड काव्य है जको कि बगत री दशा और दिशा ने बतावे। राजपूती संस्कृति ने, आप राजपूत समाज सूं हीज है भाटी जी, और राजपूती संस्कृति ने आप अच्छी तरह सूं पिछाणे है, आप उणमें आपरो खुद रो जीवन जियो है। तो इण वास्ते आप मीरा रे मायने ए सब चीजां जकी लिखी है वे सब आपरा सांचा अनुभव भी है। तो राजपूती संस्कृति रो, सामंती समाज रो और एक विद्रोहिणी मीरा रे रूप में किण ढंग सूं मीरा जो है समाज रो मुकाबलो करियो, सामनो करियो, वांरी भावनावां कांई ही, नारी चेतना कांई है, मीरा रो नुवे ढंग सूं मीरा ने आप जो है एक अभिव्यक्ति आपरे शब्दां रे माध्यम सूं दी है। सांगोपांग चित्राम आप उण सरस भाषा रे मायने मीरा काव्य रो करियो है। इण ढंग सूं आप मुक्त छंद रे मायने रचना करी, आप छंदोबद्ध रचनावां करी और जो अब की भाषा है उणने, अब की भाषा ने आप सबकी बणावण रा जतन ही आपरे काव्य रे मायने करिया है। भाषा ने सहज और सरल बणावणो, आपरी मन री बात कहवणी, ए भाटी जी री एक आफळ ही। कविता रे मायने आप आ एक आफळ ही, आ आफळ देखण ने मिले कि वे कविता ने किण ढाळे सूं एक नुवी कविता रो दर्जो दिराय सके। और वो ज कवि नारायण सिंह भाटी री रचनावां री विशेषता है। तो मन रा भाव है, मिनख रे मन रा भाव ने आप किण ढंग सूं शब्दां रे उण तराजू रे मायने, ताकड़ी रे मायने तोले। विरह, आपां विरह तो मरवाणी रो विरह ही पढ़ियो वेवला, आप और कई जो श्रृंगार प्रधान जिकी रचनावां है, वां रे मायने विरह काव्य देखण ने मिले और विरह काव्य पढ़ण ने मिले, विरह री भावनावां मिनख समझ सके और उण विरह रा भाव ने किण ढंग सूं एक कविता रूप रे मायने, शब्दां रे मायने ढाळ और कवि कांई कहवे कि ओ रे प्रखर प्रीत रा झूलणा, ओ रे प्रखर प्रीत, जो गहरी प्रीत है, जकी प्रखर यानी तीव्र, तेज, तो गहरी जकी प्रीत है, उण गहरी प्रीत रा झूलणा में, हींडे में कोई झूले, तो थां झूलियां जोबण जद ऊजळे, तो ओ जको जोबण है वो और ही उज्जवल वे जावे। प्रीत रे पालणे में झूलण सूं उण जोबण रो जको रूप है वो और निखर जावे और वो और ऊजळो वे जावे। अभाव री असली पीड़ और उण जोबण रे मायने विरह री जकी पीड़ है, जको कि प्रीत ने जाणे, प्रीत ने जीवियो है, प्रीत जिने लाग गई है हिये रे मायने, तो उण प्रीत रा झूलणा रे मायने, हींडे में झूलण वाळा मिनख रे मायने जद वो विरह पीड़ ने झेले, तो वो ही उण महसूस कर सके। अभाव री असली पीड़, अभाव कांई चीज वेवे, विरह है बिछड़णो, अलग वेवणो जको भाव है, वो है आपरा प्रियतम सूं अलग वेवणो, आपरा प्यारा सूं, आपरा बाला सूं न्यारो वेवणो जको भाव है, वो पीड़ा है, वेदना है, वो विरह है। अभाव री असली पीड़ परखणा रा छिण अणमणा उर पलड़ा उतरे। उर पलड़ा, उर यानी हृदय और पलड़ा, तो हृदय री तराजू रे मायने, हृदय रे तराजू में दो पलड़ा है और उण मायने भाव और अभाव है, उण मायने संयोग और वियोग है। तो संयोग कांई सुख देवण वाळो है और वियोग कितनी पीड़ा देवण वाळो है, वो प्रीत करण वाळो मिनख ही ज परख सके उणने, वो ही ज उर हृदय रा उण तराजू रे मायने आपरा भावां ने कोई तोलन देखे तो पतो चाल जावे कि विरह रो भाव, अभाव रो भाव, उणी पीड़ा, उणी वेदना, उणी कल्पना, उणी चीज, उणो दाझणो किण तरह सूं वेवे। थांसो बोझाळ, थांसो बोझाळ न हरगिर आवगो, हरगिर कैलाश। अरे ओ थारो, ओ जको विरह री जकी पीड़ा है, वा कैलाश पर्वत रो जको पर्वत रो भाकर रो भार वेवे, जो भाकर रो भार ऊंचावण ने बराबर है। जाणे हरगिर आवको, ओ इत्तो बोझ वाळो है, अभाव री जकी पीड़ा है वा। थांसो खरो न बासक जहर, और उण सूं खरो, उण सूं खरो कहवे, खरो किने कहोला आप? बोलो विद्यार्थी, खरो कांई हुवे? ओ तो खरो सोनो है, तो ओ निकेवळो सोनो है, इण मायने कोई खोट नी है। तो थांसो खरो न बासक जहर, बासक नाग रो जको जहर वे विने खावे तो जहर री परीक्षा आ ईज है कि खाता ही मिनख खत्म वे जावे, जहर आपरो असर नी करेला तो वो जहर, जहर नी रेवेला। तो ओ जको प्रेम है, प्रेम रे मायने ओ जको विरह री पीड़ा है, वो बासक नाग रे जहर रे समान है। पल पल कल्प कल्पना रो, और वो क्षण क्षण है वो कल्पना रे मायने कि अबे म्हारा प्रीतम आवेला, मैं कीकर वांऊं मिलूंला, कांई करूंला, तो ए सब एक मन रे मायने एक कल्पना चलती रेवे। तो एक एक पल है वो कल्प जैड़ो लागे, जुग जैड़ो लागे, मोटो लागे। प्रतीक्षा रे मायने एक एक घड़ी है वा कटणी दोरी वे जावे, अबखी वे जावे। तो कवि किण ढंग सूं उण विरह ने आपरा शब्द दिया है, विरह ने किण ढंग सूं तोलियो है हिये रे तराजू रे मायने, जको एक एक शब्द है वो भावां री अभिव्यक्ति गहराई तक ऊंडी पैठ देवण वाळो है, जिण मायने हिये रा भाव नी वेवे तो उणी शब्दां रे मायने अभिव्यक्ति आपां कर नी सकां। सांस उसासां आकळ प्राण आभासे रे हेत रतन परखणिया हेम हेड़ाऊ। हेम हेड़ाऊ है आपरो प्रियतम, जिने आपां पल पल याद करता रेवां। तो सांस उसासां आकळ प्राण आभासे, और जको आकुल बाकुल आतुर प्राण जको वियोड़ो है, वो ही ज आभास दिरा सके इण चीज ने। म्हारा सांस उसास रे मायने म्हारो जको प्रियतम है, वो बसे है। रे हेम रतन परखणिया हेम हेड़ाऊ, हेम रतन, जो सोना रो पारखी है, जको प्रीत ने परखण वाळो है, वो हीज म्हारो हेड़ाऊ है, वो हीज म्हारो, जिने मैं झूरूं हूँ, जिने याद करूँ, वो हीज म्हारो प्रीतम है। आज तो थारी बाळद रा रुणझुण रव रग रग रळता है। आज जाणे म्हारी प्रतीक्षा खत्म होण वाळी है और थारी बाळद रा रुणझुण, बाळद केवे कि बिणजारा री बाळद आवती और म्हारे बैलियां रे जका घुंघरू बांधियोड़ा वेता और उणसूं आभास वे जातो कि बिणजारा री बाळद आवे है, तो उण ढंग सूं आवण रा मने कोई सैलाण निजर आ रिया है। थारी बाळद रा रुणझुण रव रग रग रळतळे, अब रग रग रे मायने रळतळे, वे रुणझुण जका वे रिया है, वे शरीर री कोशिकावां रे मायने, रग रग रे मायने, रूं रूं रे मायने जाणे उणे अब प्रीतम रे आवण री उणी स्मृति वे री है और उण स्मृति रे मायने वो पल पल है वो जुग रे समान व्यतीत वे रियो है। तो वो एक विरह री भावना है। उण विरह रे मायने नायक और नायिका दोनों ने ही बराबर री पीड़ा वेवे और जो विरह री, जो अभाव री पीड़ा है, उणो बड़ो ही मार्मिक वर्णन इण विरह रचना रे मायने आप करियो है। नमस्कार।